पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। कई बार ये सोच लेते हैं भई महाभारत किस बात पे हुई, कई नहीं सोचते हो, सीधे लठ ठा के लट्ठम लट्ठा होगी। ऐसा नहीं, एक शब्द था बस, वहीं से महाभारत शुरू हुई थी। भाई भाई सब अलग होते हैं, अपने भी यहां होते हैं। अगर भाई भाई अलग नहीं होंगे तो नगरी कैसे बसेंगी? और होने भी चाहिए। कौरव पांडव अलग हुए, पांडवों ने एक महल का निर्माण किया और उसमें निमंत्रण, न्योता कहते हैं, मैं निमंत्रण दे दिया दुर्योधन को भी। और वो महल किस किस्म का था कि जहां जमीन थी वहां तो जल दिखाई देता था, और जहां जल था वहां जमीन दिखाई देती थी। बहुत ही सम्मानित भाई रामगोपाल शर्मा जी 100 रुपए से हमारा सम्मान करते हैं। हमारी टीम का तहे दिल से बार बार धन्यवाद, धन्यवाद। देखिए, देवर भाभी के मजाक आज भी चलते हैं और उस वक्त भी चलते थे, लेकिन एक मजाक ने पूरी महाभारत बना दी। जहां जमीन थी वहां तो जल दिखाई देता था, जहां जल था वहां जमीन दिखाई देती थी। और द्रौपदी उस महल के छज्जे पे खड़ी हो जाती है और मन ही मन में ठान ली कि दुर्योधन आएगा, जल और थल का ज्ञान नहीं, कहां तो जमीन है और कहां जल है, और जल में गिरेगा। और आपने एक बात कहनी है कि अंधों के अंधे ही पैदा होते हैं, क्योंकि धृतराष्ट्र आंखों से अंधा था, दुर्योधन का पिता। और इसी बात पे एक तीर से दो शिकार, देवर भाभी का मजाक भी हो गया। द्रौपदी ने तो मन ही मन में प्लान बना ली, लेकिन आइए महाभारत आगे क्या हुआ। जल में गिर जाता है, द्रौपदी ने ताली बजा के कहा कि अंधों के अंधे ही पैदा होते हैं। सारी माया कृष्ण भगवान की। और लंबी चौड़ी गाथा नहीं थी, धर्म और अधर्म की लड़ाई थी, पाप और धर्म की, जायज और नाजायज की बात थी। हम गांव में भी, घर में भी, कोई हमारा बालक, कोई हमारी बेटी, बेटा, बहू, और हम ये नहीं कह रहे भाई, बाबू भी कह दे, के नाम बहन जी? भाई मंजीत देवी 50 रुपए से मान सम्मान करती हैं। बहन जी का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। भीगे हुए वस्त्रों में वापिस अपने पिता धृतराष्ट्र के पास पहुंच जाता है दुर्योधन। धरती की दलक से धृतराष्ट्र ने समझ लिया कि वह नाश तो हो लिया। धृतराष्ट्र ने कहा, अरे दुर्योधन। कि हाँ पिताजी। क्या सभा का समापन हो गया? न्यू बोल्या, प्रश्न करने का वक्त नहीं है, वक्त लड़ाई लड़ने का है पिताजी। विनाश काल विपरीत बुद्धि, करड़ाई लाग जा, ऊंट पर चढ़ोड़े ने कुत्ता पाड़ ले। आदरणीय धर्म सिंह जी, हमारे बहुत ही सम्मानित भाई, 100 रुपए से इन कलाकारों का मान सम्मान करते हैं। तहे दिल से बार बार धन्यवाद, धन्यवाद। धृतराष्ट्र चिंता में हो गया भाई, झगड़ा भाई भाइयों का चिंता का विषय हो गया। न्यू बोल्या, रे भाई, बात सुन दुर्योधन, अरे ऐसे क्या शब्द कह दिए तेरी भावज ने जो कि तू लड़ाई करने पे उतर आया? ले पिताजी, मैं कह रहा हूं, प्रश्न करने का वक्त नहीं है। अरे बोल्या, कुछ कहा तो होगा भाई, मैं भी तेरा बाप हूं। बोल्या, पिताजी, आपको अंधा कहा, मैं जल में गिरा, मेरे साथ छल किया, मुझे ज्ञान नहीं था कि यहां जमीन है, यहां जल है, यहां थल है। फिर मैं जल में गिर गया। उसके बाद ताली बजा के मेरी भावज ने, द्रौपदी ने मेरा मजाक उड़ाया और ये शब्द कहे, अंधों के अंधे ही पैदा होते हैं। सजनों, धृतराष्ट्र हंसने लग्या। अरे न्यू बोल्या, पागल, अरे यही तो सच्चाई है। इस संसार में सच्चाई का ए तो जिक्रा है, रोला है। सारा संसार जानता है धृतराष्ट्र आंखों से अंधा है। कौन सी गलत बात कह दी तेरी भावज ने भाई, तेरी भाभी ने, द्रौपदी ने, के नहीं? अड़ जाता है और गुस्से में होके एक बात के द्वारा अपने पिता को कि चर्चा करने का वक्त नहीं है, वक्त लड़ाई लड़ने का है। उनके अहंकार हो गया, क्योंकि वो राजपाट में अहंकार में आगे बढ़ गए। क्या कहता है दुर्योधन? मैं पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, मेरा डटता कोन्या जोश कती। पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, डटता कोन्या जोश कती। पांडवां गेल्या करूं लड़ाई, डटता कोन्या जोश कती। और मेरी समझ में न्यू आवे, ओ मेरी समझ में न्यू आवे, राजपाट ने खोस कती। ओ पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, डटता कोन्या जोश कती। पांडवां समझ में न्यू आवे, ओ मेरी समझ में न्यू आवे, पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, मैं कोन्या जोश कती। पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, डटता कोन्या जोश कती। म्हारी सब चीजां पे पाबंदी, सब चीजां पे पाबंदी। हम खुली कूद चरण आळे, पांडु हुक्म बजावणिया, और कौरों टहल करण आळे। इब देखूंगा कद तै होगे सर पे ताज धरण आळे। एक बंसी मर्याद कुटुंब हम पांचों एक बणण आळे। फिर आप राज के मालिक बण गए। आप राज के मालिक बण गए। हम ते दिए मोस कती। पांडवां गेल्या करूं लड़ाई, डटता कोन्या जोश कती। ओ मेरी समझ में न्यू आवे, पांडवां गेल्या करूं लड़ाई, डटता कोन्या जोश कती। पांडवां गेल्या करूं लड़ाई, डटता कोन्या जोश कती। महावीर मेरे शिष्य, बहुत प्रिय गायक, रामनगर से काफी हौसला अफजाई पहले 100 रुपए से और मेरा सम्मान करते हैं। तहे दिल से हमारे बच्चे का, कलाकार साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। टी मलिक, टी मलिक, रामचंद्र भाई मलिक साहब, हमारे बहुत पुराना चैनल है और हमारे बहुत किस्से, रागनी, भजन इनके चैनल पर, एसबी चैनल पे। इब तो ज्यूं ज्यूं उम्र बढ़ती जाइए, जिंदा रख रहे हैं। 100 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं, तहे दिल से बार बार धन्यवाद। कुश्ती और गाना ये दोनों बहुत सुणन की बात सै। कुश्ती और गाना ये दोनों उत्तम कला बतावें, और समझदार जै गौर करे ते दिन दिन घटती आवें। पहलवान के जुकाम हो जाओ, एक हफ्ते बिना वर्जिश करे जा गई पहलवानी, फिर तैयारी करनी पड़ेगी। गाने वाले का खांसी हो जा, जुकाम हो जा, गाने वाले का और जापा आली का एक काम हो है, न्यू रहना पड़े है। थोड़ा भी परहेज आडे टेढ़े कर दे, खांसे जागा, धांसे जागा, भोंसे जागा, गान करे ही नहीं रहा, तो बड़ा नाजुक सौदा होता है। कैसे? लाइन पर लाने की कोशिश करता है, समझाने की कोशिश करता है। माँ बाप का फर्ज बनता है कि आडा टेढ़ा बालक चल जा, उसको समझाने बुझाने का हमारा कर्तव्य नियम बनता है। न्यू बोल्या, रे दुर्योधन, अरे भाई, बैठणा भाइयां का चाहे बैर हो, चालणा राह का चाहे ओड़ हो। भाई कुछ ऐसी चीज जगत में और नहीं सै प्यारी, पर ये दूरियां न्यू बदल गए। कई केस तो इसे आ जाए हैं, ज्यूकर मौसम बदल्या करे, न्यू भाई भाई बदले पाए। पर भाई की मदद भाई है। सबसे ज्यादा माँ, माँ की मर आगी। माँ कौन से कुएं में पड़े, वा क्यूकर समझावे? ज्यादा चिंता माँ को होती है, बाबू तो के बेरा सहन कर ज्या, लेकिन माँ इस दुख को सहन नहीं कर सकती। अरे भाई, तू इस बात ने समझ जा कि नहीं, हमारे साथ धोखा किया पांडवों ने। दूसरी बात में क्या कहा? और धोखाबाजी, धोखाबाजी करण लगे, धोखाबाजी करण लगे। धोखे का खेल रचाया क्यों, धोखे के में गेरण नै यो छल का महल बणाया क्यों? मेरा अपमान करण की खातरी मैं सभा बीच बुलवाया क्यों? चलती बरियां द्रौपदी ने मेरा मजाक उड़ाया क्यों? और ईब मेरा के खोट रहा, ईब मेरा के खोट रहा। मैं ते सूं निर्दोष कती। पांडवां गेल्या लड़ाई का कोन्या दोष कती। ओ मेरी समझ में न्यू आवे, ए पांडवां गेल्या करूँ लड़ाई, डरता कोन्या दोष कती। पांडवां गेल्या करूँ लड़ाई, डरता कोन्या दोष कती। वाह जी, वाह, बड़ा दुख दीना तेरे लखन ने, बड़ा दुख दीना। बुझ मेरी नींद भी चुराई, सुन बुझ में चुराई, मेरी नींद भी चुराई, मुश्किल कर दिया जीना, बड़ा दुख दीना तेरे लखन ने, बड़ा दुख दीना। हमारा बेटा भाई, नाम खुड़के में नहीं सुण्या। ये नाम मेरे छोरे का। भाई, ये नन्हा मुन्ना बच्चा 100 रुपए से इन कलाकारों का सम्मान करके गया, इनका तहे दिल से बार बार धन्यवाद, लंबी आयु हो। और भाई, होनहार बने, कामयाब रहे, यही हमारी विनती भगवान से। तीसरी बात में क्या कहा दुर्योधन ने? देखे राजपाट और धन माया में। राजपाट और धन माया में। इंद्र ते भी बडरिए सै, बोल कहे थे द्रौपदी ने, मेरी छाती के मां गडरे सै, म्हारी बराबरी कोए ना, न्यू गलत पढ़ाई पढ़रे सै। सबका भरम मिटाऊंगा, घड़े सकर्म चढ़रे सै। तेरे राज नशे में पागल हो गए, तेरे आघात का होश कती। दोष कती। ओ मेरी समझ में न्यू आवे, पांडवां गेल्या करूँ लड़ाई, डरता कोन्या दोष कती। पांडवां गेल्या करूँ लड़ाई, डरता कोन्या दोष कती। से पुकार के, संभल जाओ संभलने वालो, संभल जाओ संभलने वालो, के आए दिन बहार के, ओ सजना। और खोटे मंदे बुरे कर्म तै, खोटे मंदे बुरे कर्म तै, अपने आप डरणिया सूं। गम और सतगुण खा पी के मैं अपना पेट भरणिया सूं। धर्म कर्म मरियाद कुटुम की, मैं उस पर सही मरणिया सूं। मात पिता गुरु सतपुरुषों की मैं सेवा टहल करणिया सूं। उस जगन्नाथ ने बूझ लिए, ओ जगन्नाथ ने, और नहीं अफसोस कती। ओ, क्या करो लड़ाई, जनता को न दोष कती। मेरी समझ में न्यू आवे, ये पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, डरता कोई ना दोष कती। पांडवां गेल्या करूंगा लड़ाई, डरता कोई ना दोष कती।